अरे हे कक्का, विशाल मेला के भी आयोजन होके जा रहल बा, जेमे खेल तमाशा के आयोजन भी होखी। हाँ भाई, लइका फैका के खातिर खेल तमाशा झुलुआ हुआ तो होकही के चाही। तब तो बहुत सुंदर बात बा भाई। आपन बंगड़ा रवि पंचायत बेरुआ थाना सरैया ओपी जयपुर के धरती जे बात तो धन्य हो गई। अरे कक्का, पास पड़ोस सबनी के बता दी, मुजफ्फरपुर से 23 किलोमीटर पड़ी आपन बंगड़ा रवि यज्ञ स्थल, और सरैया से 20 किलोमीटर उत्तर पड़ी आपन बंगड़ा रवि। वाह वाह। साथे साथे जैतपुर चौक से 6 किलोमीटर उत्तर और मोतीपुर से 15 किलोमीटर दक्षिण पड़ी आपन बंगड़ा रवि यज्ञ स्थल। लोग के आवे में कोनो कठिनाई ना हुई यज्ञ स्थल तक रहलू। हाँ वाह, बहुत सुंदर बात बा भाई। Bangara